मोटी बोंधता पाग झरोखे झांकता, मोटी बोंधता पाग झरोखे झांकता, तुरियों तेज हजार सोवटा डाकता, लारे सड़ती फौज नगारा बाजता। उनको खा गया काल, वे शेरों ज्यूं गाजता। नमस्कार, आप सभी मित्रों ने हरिओम, जय महादेव जी री। आज आपने उण सूरज री बात है, जिण बात रो भाग नंबर 2 लेन आया हूं। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और 1 नंबर भाग तो आप देख्यो ही वेला। अगर आप 1 नंबर भाग नी देख्यो वे तो आई बटन रे मां ऊपर लिंक दियोड़ी है, आप इण लिंक माथे जान देख सको और एंड स्क्रीन माथे आपने भाग नंबर 1 मिल जाई, उठे भी आप देख सको। बहुत ही सुंदर बात है। और भाग नंबर 1 में उण सूरज ने जका हाथे काम करण आळा हा, वां कांई कीनो, उण समुद्र में धक्को दे दियो। उण सूरज रे हाथे बहुत ही बड़ो धोखो कर दियो। सूरज रो जको धन माल हो, संपत्ति बा खोस लीनी। तो इण बात रो और जो आगलो भाग है, आप इने श्रवण करो। मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी और इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा ज वीडियो इण चैनल माथे हर रोज आपने मिलिया करे। आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ज बणायो राखजो। और सब आपरो ज आशीर्वाद है, आपरो ज प्यार है। तो हुरू करो इण भाग नंबर 2 ने और प्रेम रे हाथे, पूरे परिवार रे हाथे मिल बैठ और आप इण बात ने जरूर सुण लीजो। कमेंट करने बता दीजो आपने बात केड़ी सी लागे। और एक बात, आप कठूं वीडियो देख रिया हो, थोड़ो सो आप कमेंट में लिख दीजो। मने भी इण बात रो ठा पड़े कि कठे कठे और किए किए शहर हूं अपणे मित्र वीडियो देख रिया है। उण नाव रे मों बे रस्ते रस्ते जावता जावता जणो बोरे कहूं लकड़ियों कने ही कोनी, जका उण सूरज रे हाथे हा नी बोरे कने लकड़ियों नी, जणो बोए सूरज ने कह्यो, मने स्यार थेपड़ी दे। स्यार थेपड़ी दीनी, उण थेपड़ी ने भोंगी, मोय स्यारों में स्यार स्यार मोती निकलिया, 16 मोती। बोए पारलो मन में विचार देख्यो, रे सूरज तो आपो तो अणी निंदा करता के ओ कीं काम करे कोनी। अरे इण तो आपो ही बहुत ही कई गुणा अधिक संपत्ति भेळी कर ली। और हर थेपड़ी रे मों स्यार स्यार मोती है। इयों करो, ए पासी थेपड़ियों तो आपे सुका नी सको। कुण कही सूरज कठे, आपणे देखण आळो कोई है कोनी। बे जका छह हात आदमी हा, एकता कर सूरज ने उण समुद्र में धक्को दे दियो। सूरज उण समुद्र में पड़ गयो और बे तो आपरी नाव खेवता खेवता आपरे देशों में रवाना हो गया। सूरज मन रे मों धारण कर ली, हे ईश्वर, बसावे तो थू है, क्योंकि उणी तो मौत आ गई। पाणी रे मों पड़्योड़ा कदी जीवता और वो समुद्र हो। लेकिन केवे नी, जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोई, जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोई, बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। जिणे माथे भगवान रा हाथ वे, जिणे माथे माँ बाप रा हाथ वे, उणो कोई बाल ही बांको नी कर सके। उण समुद्र में कोई एक मोटो लकड़ पड़्यो हो। उण लकड़े रो सहारो मिल गयो उण सूरज ने। सूरज उण लकड़ी रे माथे बैठ और लकड़ी मोटी ही, वा पाणी रे मों डूबे कोई नी। सूरज रे भार ही लकड़ी पाणी में नी डूबी। जणने हवा आई और समुद्र ज्यों लहरों बही, उण लहरों हाथे हाथे बा लकड़ी बुई गई। और उणे राहत हूं सांस लीनी और नेसो कियो, हे भगवान, थे म्हारी बात हुण ली, ईश्वर है परो। लेकिन वो कह नी, इनका भेद बता मेरे अबदू, साबित करणी कर रह्यो तू। डाल मूल जगत रे मोही, जां देखूं वां तू रो तू। हे भगवान, जठे मैं देखूं उठे आप ही आप हो। कीड़ी में नैनो बण बैठो, हाथी में तू मोटो क्यूं? होय महावत ऊपर बैठो, हाकण वाळो तू रो तू। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करणी कर रहे तू। नर नारी में एक बिराजे, नर नारी में एक बिराजे, दो दुनिया में दीसे थू। अरे टाबर होने रोवण लागो, राखण वाळो तू रो तू। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करणी कर रहे तू। दाता संग दाता बण जावे, दातार संग दाता बण जावे, भिखारियों रे भेळो तू। मंगतो होने मांगण लागो, देवण वाळो ही तू रो तू। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करणी कर रहे हो क्यों? सोरों रे संग सोर बण बैठो, सोरों रे संग सोर बण बैठो, बदमाशों रे भेळो तू। सोरी करके तू भग जावे, पकड़ण वाळो तू रो तू। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करणी कर रह्यो तू। जल थल जीव जगत रे मोई, जां देखूं वां थू रो तू। केवे कबीर सुणो भाई साधु, गुरु मिलिया है यूं का यूं। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करणी कर रहे हो तू। भगवान तो कण कण में विद्यमान है, पत्ते पत्ते में झांकी है भगवान की। किसी बूझ वाली आंख ने पहचान की। जिण भगवान ने पहचान कर ली है, उणने पक्को ध्यान है, भगवान बिल्कुल है, कण कण में है। भगवान ने महसूस करना पड़े। तो उण सूरज ने विश्वास आयो और लहरों रे हाथे वो लकड़ो बहते बहते समुद्र रो किनारो ले लियो। उण समुद्र रे किनारे बारे निकलिया, एक टापू आयो। उण टापू रे माथे वो सूरज भटकतो फिरे, मन में विचार देखे, अठे झाड़का है, जंगल है, और कठी कठी आपणे फल फ्रूट मिली, अन आपणी दिनचर्या होरी निकली और आपरो भोजन होरो मिली। लेकिन जिंदगी तो बसी है, आ जिंदगी बहुत अनमोल है, आ जिंदगी दोबारा नी मिले। इयों मन में विचार करे, ओरता करे, जेड़े हमें एक बहुत ही बड़ा महात्मा आवता दिख्या और महात्मा ने देखन सूरज दौड़ है जी पगे पड़्यो, दंडवत करिया, हे महात्मा, मैं आपरे शरणों में आयो। महात्मा उणने आंख्यों रे मुं आंसू देख्या, कह्यो, बेटा, थू अठे कठूं आयो? कह्यो, महाराज, मैं तो कोई दुखियारी हूं और फिरतो फिरतो आ गयो। महात्मा कह्यो, बेटा, मने बात बता, जो भी थारे मों बात बीती है, बा बात मने कर। कह्यो, महाराज, बात मैं आपने कांई करूं, मैं मारी नगरी हूं आठ जणा एक ही नाव रे में बैठन काम माथे गया। तो उठे काम माथे गया जणो बे ही आपरो काम कियो ने मैं ही मारो काम कियो। बो आप आपरो अच्छो अच्छो धंधो संभालियो, मैं 8-10 एक गायों री सेवा करी और गायों रो गोबर लेन थेपड़ियों करतो और गायों रो दूध दू, खीर बणा, आटे री न दूध री गोलियों बणा अन समुद्र रे जीवों ने खिलावतो, वे मने मोती देता। वे मोती मैं थेपड़ियों में पैक करिया और अंत समय रे में थेपड़ियों नाव में घाल रवाने होण ढूका। मारे होंगी आलो मारे कनूं थेपड़ी उधार मांगी। मैं थेपड़ी उधार तो दे दी, लेकिन मोय भोंगी, मोय मोती निकलिया और बोरे मों धोखो वापरियो, दगो कीनो मारे में और मने पाणी में नाख दियो। हमें बे रस्ते रस्ते घरे जावे और मैं घरे पूगूं नी, मारी नगरी नी पूगूं और पसे पूगूं तो मैं कांई जवाब देऊं? महात्मा कह्यो, बेटा, थू नेसो कर ले, थू कोई तरह रो होस मत कर। थारे जिण टेम रे मों उठे नगरी रे मों पूगणो है, उण टेम रे मों थने मैं पुगा देऊं। 1 मिनट ही थारे देरी नी करूं, हाथों हाथ थने पुगा देऊं, लेकिन थू थारे नेसो कर ले। लड़के कह्यो, महात्मा, आपरे शरणों में आयो हूं, मारो तो कोई सहारो है ही नहीं, मैं आपरे शरणों में आयो हूं और आप ही मने पुगा सको। महात्मा उण लड़के ने, सूरज ने नेसो करायो, धीरज दियो। महात्मा कह्यो, बेटा, बे फल रिया, फल फ्रूट जीम ले, पाणी समुद्र रे किनारे घणो ही है, और बे कित्ता दिन पूगी? कह्यो, महात्मा, हमें ठीक हातवें दिन बे थेट पूग जाई। महात्मा कह्यो, जा, थने छठे दिन ही थेट पुगा देऊं। और महात्मा, आप पुगा लेवो तो मैं मारो धन नी छोड़ूं, और मैं पसीने रो पैसो है, एक रो ही मैं कणी आगू नी लियो और न कणी मैं सोरी करी। मारे पसीने रो पैसो है और मैं बहुत दोरी कमाई करी, मारे माँ बाप हूँ माडे रवानो होयो और मारो व्यापार रुले जणो तो मैं मर जाऊँ। महात्मा कह्यो, बेटा थू थारे आराम हूँ फल फ्रूट खा और आज हूँ छठे दिन ठेठ थने घरे पुगा देऊँ। सूरज नेसो कर और उठे जेज कर ली। हुआ भाई, अड़नू 6 दिन पूरा होण ढूका और महात्मा आपरे कुटिया रे मांऊं एक फल लेन आया, अमर फल। वो फल खावे जको अमर हो जावे। अमर फल लान उण लड़के ने हाथ में दियो के ले बेटा ओ फल। फल री कहूँ गुण है, ओ फल जको भी अमर फल है, अमर फल खाई जको जवान हो जाई, बूढ़ो वे नी तो ही वो 25 वर रो जो जवान हो जाई। तो उण लड़के मन में विचार देखियो, मारी तो हाल ही उम्र अजी 30 साल तक हुई है और मैं अण फल ने खान 25 वर्ष रो होन कई करनो। अपने अण फल ने हाथ ही नी देणो। अपने पिताजी है, धर्म रा माँ बाप है, वोने जान हूँपों, ओ फल बोने दे देऊँ। और बोरे हूँ आगे हूँ आपे कमावण करने वास्ते आया, आपे जको भी 2 रुपये रो धंधो कियो, मजूरी करी, मेहनत करी, वो भी वोने हूँपों। तो कह्यो, महात्मा, हमें मने उठे मेलो। महात्मा कह्यो, बेटा, आंखियों बंद कर और उण कुएं रे कने हाल। लड़के देखियो और कुएं रे मो धके तो मने धको दे उण समुद्र रे मो नोकियो और महात्मा ही कुएं रे मो नोक दे, एक बात कहूँ है। उण कुएं रे कने गया और महात्मा कहे, तू आंखों बंद कर। लड़के तो पूरी विश्वास कर लियो और परमात्मा ने याद कर एन आंखों बंद कर दी। आंखों बंद करी, महात्मा उन्हें जी यो धको दियो, धको दियो, उण धके रे सारे यो आंखों खुली के मूं वेरे में पड़ जाऊं। आंखों खोलते ही दे उण मंत्री रे घरे। मंत्री रे घरे गयो और अटी अटी यो जोयो के ओहो, यो की करे? हमार तो महात्मा कने उबा कई कोस सेटी और एकदम अपने नगरी रे मो मंत्री रे घरे आया रा। जेड़े मंत्री उण कमरे में आया और उण लड़के ने पूछियो, अरे बेटा, तू काम करने आयो रो धंधे माथे गियोड़ो? के हाँ, मैं आयो। तो कठे थारे हाथ आला होंगी आला? भाई थारे हाथे धंधो करने हालिया बे हात जणा बे कठे? कह्यो बे ही आवे है, मैं बहु पहला आयो रो, एन हमें यो करो, कोई साधन लो। बे कहीं एक हात जणा है धनमाल बोरे कने, मैं तो मारे पहला आयो रो। धनमाल उण हागी नाव रे मो घालियोड़ो है और ओपे आलो हमें लेवणे वास्ते। मंत्री देखियो, उण लड़के मंत्री ने आ बात नी करी के मारे मो धोखो कर दियो और मने पाणी ने मो धक्को दियो रो, मने महात्मा अठे भेजो न कोई तरह री बात नी करी कि नहीं। मंत्री ने तो आई बात करी के धन बे लेन आ रिया है, ओपे हाथ हमें हालो। तो मंत्री और वो सूरज दो ही आपरो कोई उठो साधन लियो है, जका भी उठे बळद गाडा, ऊंट गाडा हा, बे समुद्र किनारे लेन गया पर हमें। बे धके उबा, ओड़नो बे हाथ ही नाव खड़ता खड़ता आवे। बोरे मन रे मो पूरो विश्वास हो के सूरज ने तो अबे धक्को दियो, वो तो पाणी रे मो पड़ गयो, वो तो खत्म हो गयो। हमें सूरज कठे? अपे तो ओ हात जणा हो, ए थेपड़ियों रा कर दे वंट। एन उम्र भरी अपने तो खूटे को नी। एन अपने तो टाबर ही होरा होई, अपने तो तीन तीन पीढ़ी होरी हो जाई। इयो मन रे मो कई तरह रा ख्याल करता करता आवे, जेड़े मंत्री ने सूरज ने हमें उबा देख्या। एन एकदम इयो मन रे मो विचार देखियो, कह्यो रे धके सूरज कठे उबो। एन सूरज पक्की बात कर दी, अपनी तो मौत आई जके में तो कोई फर्क नहीं। अबे बे हात ही आदमी नीसा नीसा जोवे, कह्यो भाई धक्को मैं तो दियो कोनी, थे दियो। हमें एक बीजा यो लड़न ढूका कुसर पुसर कुसर पुसर करे। ठेठ उण नाव बराबर बारे लाई है, बारे लाई उण समय रे मो उण सूरज कह्यो भाई, ओ बारे पकड़ाओ थेपड़ियों मने। तो बे हात ही फटाफट बे सूरज री थेपड़ियों ले ले एन सूरज ने पकड़ाई और बे हाथे मंत्री पकड़ पकड़ एन उण आपरो साधन लेन गया, उन्हें मो घाल दी। बे देख्या हम के ही मारिया, हम के ही मारिया, नी तो राजा कने जान कह देई। लेकिन सूरज तो किणी बात ही नी करी। अरे धन्यवाद एड़े सत्यवादी आदमी ने। आपरा सोटे रा माँ बाप ग्या रा, मायत ग्या रा। राजा उणने मोटो करन ब्याव कीनो। राजा ने कह्यो मैं कमावण ने जाऊं, और धके जान भले ही राजा रे घरे नौकरी करे, और राजा रो जेड़ो बेटो हो उण टाइप हूँ ही उण राजा ने कमावण वास्ते, उण राजा वास्ते गयो कमावण ने। अबे देखो, वो पूरो थेपड़ियों लीनी है, सीधा उण दरबार में पुगा और उण सूरज उण राजा रा पग पकड़िया, कह्यो, पिताजी, मैं कमान आयो, 7 सालों मैं पासो आयो हूँ, 7 सालों तू पासो आयो और मैं तो मन में विचार कर कर और मने थारे वगैर बहुत दोरो आवड़ियो। कह्यो, महाराज, मैं बहुत ही अच्छो कमाई करन आयो। ला बेटा, थारी कमाई कटे मैं देखूं। बे पोटका लान खोलिया थेपड़ी वाला और दो ढगला किया। दो ढगला करन राजा ने कह्यो, राजा, ओ ढगलो तो है थोरे, एन ओ ढगलो है मंत्री जी रे, क्योंकि मने पहली शरण मंत्री जी री है और मारा तो यही मायत है और आप ही मारा मायत हो, तो एक मंत्री जी रे ने एक थोरे। राजा कह्यो, भले ही दो ही मंत्री जी ने दो कोनी, और थेपड़ी और मैं कई करूं? उण लड़के एक थेपड़ी भोंगन कह्यो, महाराज, ए है मो। राजा कह रे, बेटे रा बाप, ए तो मोती है। तो के महाराज, मैं तो मोती यही कमाया है। तो बे थेपड़ियों आधी तो राजा ने दीनी और आधी दीनी मंत्री ने, दोनों ने आध कर दिया। वो सूरज ने एक अमर फल दियो नी, वो अमर फल सूरज घरे लान आपरे धर्म रे पिता ने दियो हो। और धर्म रे पिता ने कह्यो नी कि आ चीज कहूं है, दे दियो। और उण राजा आपरी पत्नी ने दे दियो, रानी ने। रानी आप कटे हावल मेल दियो। अबे देखो, आध तो कर दिया, लेकिन उण सूरज रे मन रे मो एक विचार आयो। विचार आयो, एकदम मुंडे री नूरवाणी उतरी, रंग फीको पड़्यो। राजा कह्यो, रे बेटा, यूं की करे? तू कहनो विचार करे, थारे मन रे मो कोई होच है? कह्यो, महाराज, मने घर री याद आई री। के थारो घर ओ है नी? के महाराज, मारो तो घर ओ है, लेकिन मारे ब्याव कियोड़ो है और मारी पत्नी ने मैं गांव छोड़न आयो। कह्यो, रे बेटा, थारे पत्नी गांव है और थू कितरा साल होया बारे बैठो है और थे कदी बात ही नी करी कि मारो ब्याव होड़ो है, और थू जा एन थारी पत्नी है उण लेन आव, भगवान माफ नी करे तने। कह्यो, पिताजी, मैं जाऊं और मारी पत्नी ने मैं जरूर लेन आऊं, एन मैं हमें तुरंत जाऊं। राजा कह्यो, भाई तू जावे तो थने मारे दरबार हूं अटूं सैनिक भेजूं थारे हाथे, थारे हाथे मैं आदमी भेजूं। तो राजा आपरे दरबार में उण सूरज रे हाथे चार पांच आदमी भेज्या। चार पांच आदमी सूरज रे हाथे भेज्या और कह्यो, भाई, ओ सूरज जावे आपरे गांव। सूरज आपरे गांव जावे और आपरी पत्नी ने अठे लेन आई। और सूरज ने कह्यो, बेटा, हमें थने अठे ही रहणो, थारी पत्नी ने थू लेन आवरो। तो वो सूरज आपरे गांव हमें रवाना होयो। बेतो बेतो बहुत दूर हो और राजा आपरी सवारी घोड़ा देन मेल्या, कह्यो, वे घोड़ा लेन जावो और घोड़ों माथे चढ़न जावो अने पत्नी ने लेन आवरा। सूरज और तीन चार राजा रा सैनिक बे बुआ जावे। सूरज कई कीनो, वो धन ले लियो हाथे कई। सूरज कह्यो, महाराज, मारे नेम है और थोड़ो थोड़ो मैं गरीबों रे बांटतो जाऊं तो मने पुण्य हुई। देखो, अड़ने बा सूरज री पत्नी धर्म करे। अबे सूरज तो वो आपरे घरों में आवे, अड़नू सूरज री पत्नी कई करे, पांच रोटी बनावे, पांच रोटी बनावे, एक रोटी तो अन उड़ने वाले पंछियों ने दे दे, एक रोटी गाय ने दे दे, एक रोटी कुत्ते ने दे दे और एक रोटी गरीबों ने भोजन करा दे। उणने वो रोज रो नेम, तो गरीबों ने जकी भोजन करावती नी बा सूरज री पत्नी, तो उठे उणरे द्वार माथे एक साधु रोटी जीमन डेली जावतो। उण साधु रे रोज रो नेम, उणरे द्वार माथे रोटी जीम पछे साधु जावतो। और बा तो एक धर्म वास्ते करती और साधु उणरे घरे रोटी जीमने वास्ते डेली आपरे रोटी जीम पछे रवाना हो जाता। अबे वो सूरज बेतो बेतो आपरे घरूं आप जणो किलोमीटर 2 किलोमीटर सेटी रियो, एन गरीबों ने दान दक्षिणा देवतो हीज आवे। गरीबों ने दान दक्षिणा देवतो आवे, उण समय रे मो उण साधु री नजर उण सूरज रे माथे पड़ गई। सूरज रे माथे साधु री नजर पड़ी। साधु मन में विचार देखियो, ओ आदमी कोई है तो अच्छो धनवान आदमी, और बेतो बेतो ओ दान दक्षिणा देवतो ही जावे। महात्मा आडा फिरन ऊभा रिया और सूरज ने नमस्कार किया, कह्यो, महात्मा आपने कोटि कोटि प्रणाम। महात्मा कहे, सुखी रो बेटा, प्रणाम। और महात्मा ने दक्षिणा दीनी। उण समय में महात्मा कह्यो, बेटा अठे एक साध्वी रे, वा मने बहुत ही अच्छो भोजन करावे रोज। मैं उण हाथ रो रोज भोजन करूं और उण भोजन करते करते मने कई बर बीत गया। तो महाराज, आप भोजन करो तो बहुत ही अच्छी बात है, और थोने कई घरे हूं भोजन करावे? के मने होमले घरों भोजन करावे। और साध्वी है। उण सूरज मन में देखियो, म्हारी पत्नी है, बा साध्वी तो है कोनी, और साध्वी भळे कोई अठे रहती वेला। तो महात्मा सूरज रस्तो नी छोड़े। सूरज कह्यो, महात्मा आप कऊं चावो? सूरज ने कह्यो, सूरज, मने वा साध्वी मिलणी चाहिए। सूरज कह्यो, महात्मा, वा साध्वी कुण है, मैं खुद नी ओळखूं, थोने साध्वी अच्छा कर्म करो, थोने मिल जाई। तो कहे, वसन है? सूरज कह्यो, वसन मैं किण तरफूं दे सकूं? अगर साध्वी है ना आप चाहो तो आपने मिले क्यों कोनी, आप साधु हो, आपने साध्वी मिल जाई। यूं कहने वो सूरज तो उठूं रवाने हो गयो। सूरज उठूं रवाने होयो, सीधो आपरे घरे गयो। आपरी पत्नी उण सूरज ने देख्यो, एन आंख्यों में आंसू आया खुशी रा, कह्यो, रे म्हारे पति देव घरे आया। के मात पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान। मात पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान, इनसे हिलमिल सालिए वो नर सतुर सुजान। पतिदेव आया, पतिदेव रो मान सम्मान कियो और बिसावणो करन आसन दे हेठा बैठाया। उणरा पतिदेव हेठा बैठा और एक दिन उठे जेज करी, बीजोड़े दिन उण पत्नी ने कह्यो सूरज के आप यूं करो, म्हारे हाथे हालो। अरे म्हारा धर्म रा माँ बाप है उठे, मैं तो बहुत ही बड़े प्यार रे हाथे उठे रहतो, मैं घणा दिन आयो इण वास्ते मने माफी दिराओ, एन आपने लेवण वास्ते मैं अठे आयो हूँ और आप म्हारे भेळा हाल जाओ। तो वा अच्छे घर री लड़की ही, अच्छे माइतों री लड़की ही, तो उण आपरे पति रो कह्यो नी टाळ्यो, कह्यो, पतिदेव, आप मने लेवण आयो, मैं तो आपरी अडीक में ही काळा कागला उडावती और मैं आपरे हाथे घणी हालूं, पण म्हारे रोज रो नेम है, मैं पहला तो पांच रोटी बणावूं और म्हारो रोज रो नेम नित्य नेम कर दूं, उणरे बाद में आप ही खाणो खाओ, पछे बैठूं हाल जाओ। तो बे आपरो रोज रो जको नेम कियो, एन पछे बा सूरज, सूरज री स्त्री और बे जका राजा रा चार सैनिक हा बे रवाना होया। बेता बेता रवाना होया, आपरे घरूं 1 किलोमीटर दूर गया न बो साधु आडो फर्यो। साधु आडो फर और उण सूरज ने कह्यो, बेटा, मैं थने काले कह्यो नी, मने साध्वी मिलणी चाहिए। तो सूरज कह्यो, महाराज, साध्वी है कठे, मैं देखी कोनी। महात्मा कह रहा, थारे हाथे जगह साध्वी ज है, इण साध्वी री मैं कहतो, और नी देतो वे तो वसन छोड़ दे। सूरज कह्यो, महाराज, अगर आ ई साध्वी वे तो मैं आपने आ दीनी, आ साध्वी थोरे। वा लड़की सूरज री स्त्री सूरज रे पगे पड़ी, कह्यो, पतिदेव, म्हारे हाथे बहुत अन्याय हुए और मने बीजे ने मत दो और मैं आपरे शरणों में ही रहूं। सूरज के, हे देवी, मैं महाराज ने वसन दे दिया, मने इण बात रो ठा कोनी साध्वी अठे कुण रे। मैं महाराज ने हाँ दे दियो और आपने म्हारो कहणो करणो पड़ी। वा के मैं कई बों तो थारे भेळी हालूं। तो साधु महाराज ने कह्यो, मैं कई बों रस्ते जाऊं, कई बों तो म्हारे भेळा हालो। महात्मा के हाँ, हालो क्यों कोनी, म्हारे ही अड़ने ही जाणो है, मैं थारे हाथे हाल जाऊं। तो महात्मा उण सूरज रे हाथे हाथे बे। जिण समय रे मूं आगे दो रस्ता आया, एक रस्तो तो जठे सूरज रे जाणो हो, उण देश में जावे और एक रस्तो डावो जावे हो। वा भाई जिण टाइम रस्तो फंटे हो, उण समय उण साधु कह्यो, भाई म्हारो तो हमें रस्तो फंटे, मैं तो जाऊं और इण साध्वी ने म्हारे हाथे बहीर कर। तो उण सूरज आपरी पत्नी ने और धूजते धूजते कह्यो, हे देवी, आप इण साधु रे हाथे जाओ। बा पतिव्रता स्त्री आपरे पति रे शरण में पड़ी, पड़ते ही प्राण त्याग दिया। पत्नी वा खत्म होगी। खत्म हुई उण समय रे मां साधु उण पत्नी ने खत्म होड़ी देख आप उठूं गया परा। कह्यो रे आ तो खत्म वेगी, मैं इने कई करूं। साधु ने दौड़ता देख सूरज कह्यो, भाई महात्मा मांगी और आपे दे दी और अणरा प्राण पंखेरू उड़ गया, बहुत ही बुरी बणी, लेकिन हे ईश्वर, आप करो ज्यों होई, म्हारे फोड़ा ही लिखियोड़ा है और तो मने फोड़ा ही पड़ी। मैं म्हारी पत्नी ने लेवण वास्ते आयो और आ पत्नी तो खत्म वेगी, लेकिन अपनो फर्ज बणे इणो अंतिम संस्कार कर दो। तो सूरज उठे ही जंगल रे मों सूरज रे हाथे चार सैनिक हा। सूखी सूखी लकड़ियों भेळी करी और लकड़ियों भेळी कर आपरे पत्नी रो दाह संस्कार कर एन आप उठूं पासा रवाना हुया। आपरे धर्म रे माता पिता रे उठे सैनिक भेळे हा और हाथे हाथे बुआ जावे। अठीनू कई होयो, वो सूरज ने एक अमर फल दियो हो नी, वो अमर फल सूरज घरे लान आपरे धर्म रे पिता ने दियो हो। और धर्म रे पिता ने कह्यो नी कि आ चीज कहूं है, दे दियो। और उण राजा आपरी पत्नी ने दे दियो, राणी ने। राणी आप कठे हावळ मेल दियो। उण राजा रे घरे एक गणिका झाड़ू निकालणे वास्ते आवे। तो बा झाड़ू निकालणे वास्ते गणिका आवे, एन एक दिन वो फल उणने गणिका ने पगों रे मों पड़ियो लाद गयो। पगों रे मों पड़ियो लादो, कूड़े रे मों लादो, गणिका उण फल ने धो परो न खा गई। उण गणिका रे तीन बच्चा और तीन बच्चियों ही घरे। गणिका री उम्र 50 वर्ष ही, वो फल खाते ही गणिका 25 वर्ष री होगी। बहुत सुंदर लड़की बन गई। अरे बा बूढ़ी ही, बूढ़ी जवान वेगी। गणिका उण दरबार में निकली, सीधी घरे गई, घर रा तो कोनी ओळखे ही नी। और घर रा के, आ कुण बाई I है? बा कह रे, मैं थारी माँ हूं। अरे म्हारी किणी माँ? काले हवार की छोरी है, एन म्हारी माँ बणे परी। वा कह रे, बेटा, मैं थारी माँ हूं। अरे के मने बेटो कीकर के, म्हारी माँ हुई कीकर तू? तू तो मैं हूं नैनी दी है, तू म्हारी माँ कीकर? म्हारी माँ ने थे मार दी और तू मने बेटा के और म्हारे घरे रोब जमावण आई है। हमें उणने ठा है कि मैं फल खादो जणो हुई, पण हमें वे कहूं। बे तीन ही बेटा, तीन ही बेटियों उण गणिका रा लेन राजा रे दरबार में पूगा। राजा रे दरबार में पूगा, राजा ने कह्यो, राजा, आ काले हवार की छोकरी और म्हारी माँ बणे, म्हारी माँ तो आपरे दरबार रे मोटे साफ सफाई करती, अठे आवती। राजा कह रे, बोल भाई, तू म्हारी माँ क्यों बणे, कुण है तू? कह्यो, राजा, मैं वांरी माँ ही हूँ। और हासी बात कहूँ, आपरे अठे दरबार रे मों एक फल मिलियो मने, वो फल मैं धो परो न जीमगी। मैं सोरी कठे ही नी करी, आपरे कूड़े रे फल मिलियो, उण फल ने जीमते ही मैं 25 वर्ष री होगी। एकदम म्हारो शरीर चेंज हो गयो। इण बात रो मने ही कोई पतो है ही नी। मैं पण कई करूं, म्हारी कोई हाथ री बात नी है। राजा आपरी राणी ने लोकियो। राणी ने कह्यो, राणी, वो फल कठे? राणी कह्यो, वो फल तो मैं मों मेल्यो न जोयो न फल है ही नी। कह्यो, वो फल तो आ गणिका खा गई और गणिका फल खाते ही आ तो 50 वर्ष हूं 25 वर्ष में बदल गई और इने तो घर रा टाबर ही को ओळखे नी। गणिका कह्यो, राजा मने न्याय दिराओ। मैं ओ फल खादो जणो मैं 25 वर्ष री उम्र में होगी, लेकिन मारा परिवार वाला मने राखे कोनी। तो वण परिवार वालों आ बात हुणी, वण सबों ने मंजूर करनी पड़ी और गणका तो आपरे घर गी परी। रानी कह्यो, राजा, अण फल री मने तो ध्यान हो नी, मारे एड़ो फल भले सहीजे और मने एड़ो फल लान दो। राजा कह्यो, रे, ओ तो अपने उण बेटे लान दियो और बेटो गियोड़ो आपरे पत्नी ने लेवणे, अपनी बहू ने लेवणे, बो ही ला सके। और बिने आपने कईं कह्यो नी, आपने दियो, आपे हावळ मेल दियो। अबे वो बेटो आपरी पत्नी ने लेन आवे, अपनी बहू ने लेन आवे, पसे उणने मेलों, भले कठे होई तो फल लेन आई रो। अठीनो वो बेटो गयो तो बहू ने लेवणे हो, पण बा तो पतिव्रता तो खत्म वेगी और उण दाह संस्कार ने बे सीधा घरे आया। मुंडो उतरोड़ो देखन राजा कहे, अरे बेटा, थारो मुंडो उतरोड़ो कीकर है? सैनिकों आप बीती जकी बात देखी, आंखें देखी, निजरों दीठी बताई। कह्यो, आपरे कंवर, आपरे बेटे रे उण बींदणी ने लेन आव्या। बेतो बेतो जकी कहानी बीती जकी राजा ने बात बता दी। राजा कह्यो, अरे वाह रे वाह, वाह रे वाह, बहुत ही अच्छी पत्नी ही और पतिव्रता आपरे पति हूँ बिसरने रो वियोग सहन नी कर सकी और वा खत्म वेगी। खैर, इण लड़के ने कठी परणा द्यो और लड़के ने कह्यो, बेटा, थारी माँ मर जाई, जको थू कोम माथूं आयो अन मने फल लान दियो नी, बेड़ो ईज फल एक भले लाणो पड़ी थने, ईंज ही थारी माँ आ मर जाई। उण बेटे मन में विचार कियो, रे हे राजा, हे पिताजी, मैं वो फल कठूं मांग नी लायो, मने आप ही भेंट कियो, लेकिन मारे जिंदगी रो सवाल है, मैं इण फल वास्ते जरूर जाऊं और मने जावण री व्यवस्था करो। मने देणी पड़ी नाव और मैं अकेलो ही जाऊं, हाथे किणी ले जावणी मारे जरूरत नी है। मैं अकेलो जाऊं और नाव दे दो मने, मैं मारी माताजी वास्ते जरूर फल लेन आऊं। तो वो लड़को आप नाव ले और रवाना होयो। तो बेतो, बेतो, बेतो में कई जगह जाणो अण बात रो लड़के ने ध्यान नी हो। लड़को होते, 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 होते उण टापू रे माथे पूग गयो, जठे महात्मा तपस्या करया और महात्मा फल दियो उण जगह पूग गयो। आपरी नाव एक साइड में छोड़ और महात्मा रे जान पगे पड़्यो, दंडवत किया के महात्मा, मैं आपरे शरण में आयो। महात्मा कह्यो, बेटा, तू पाछो के वास्ते आयो? कह्यो, महात्मा, मने एक फल री और जरूरत है, मारी माँ मर जाई, इण वास्ते मैं एक और फल लेवण वास्ते आयो। महात्मा कह्यो, बेटा, वो फल कोई मैं मारे कनूं कोई अठूं तोड़न थोड़ी लायो है। अरे वो फल तो मने ब्रह्मा जी दियो है और ब्रह्मा जी ही दे सके, बाकी अपने कने तो वो फल है कोनी। कह्यो, महाराज, मने फल तो वो सहीजे, ब्रह्मा जी दे तो हालो ब्रह्मा जी कने, ब्रह्मा जी कने वो फल लेन आवां, लेकिन फल री तो मने बहुत जरूरत है। तो वो सूरज और महात्मा उठूं सीधा महात्मा रे तपोबल हूं, महात्मा रे योग शक्ति हूं बे उठूं उड़िया है, सीधा ब्रह्मलोक में पूग गया। ब्रह्मलोक में पूगा है, ब्रह्मा जी ने नमस्कार किया, हे ब्रह्मदेव, मैं आपरे कने वो फल लेवण वास्ते आया हूँ, आप मने भेंट करियो, वो एक फल मने भले सहीजे। ब्रह्मा जी कह्यो, महाराज, वो फल तो मने विष्णु भगवान दियो। तो ब्रह्मा जी, महात्मा और वो सूरज दे क्षीर सागर में वैकुंठ धाम में पूगा। जान विष्णु भगवान ने नमस्कार करी, कह्यो, हे विष्णु भगवान, आप जो फल दियो, वो फल मने एक भले सहीजे। विष्णु भगवान कह्यो, वो फल तो भगवान शिव दियो। तो भगवान विष्णु, ब्रह्मदेव, महात्मा और सूरज स्यारी भगवान शंकर कने गया परा। भगवान शंकर कने जान हाथ जोड़िया, हे कैलाशपति, हे भोले शंभू, आप जो फल अर्पित करियो, एड़ो फल मने एक और सहीजे। पार्वती जी कने ऊबा, पार्वती जी कह्यो, ब्रह्मदेव, एड़ो फल तो एक बाघ मूं लेवण आया और वो बाघ उण समय रे मां तो बाघ री जकी रखवाली करे हा, करण वाली बा उठे ही कोनी, जणो म्हे ओ फल लेन आया रा। हमें उण बाघ रे लोळी मोटी दीवार खोंस्योड़ी है और दीवार रे खोंस्योड़ी, उण दीवार ने पार करनो आप जा नी सको। और मेन गेट रे माथे 1.25 मण रो ताळो लागोड़ो है, वो ताळो नी खुले। कहो आप उठे हालो तो ब्रह्मा जी, विष्णु जी, महादेव जी, वे महात्मा जी और वो सूरज, पांच जणा ही सीधा उण बाघ रे गेट रे माथे आया। गेट रे माथे 1.25 मण रो ताळो लागोड़ो पड़्यो और वो 1.25 मण रो ताळो ब्रह्मा जी खपिया, खुलियो कोनी, भगवान विष्णु नी खुलियो। भगवान शंकर भी कह्यो, ओ ताळो खुलणो असंभव है, क्योंकि अण बाघ री मालिक अठे आयगी और बहुत ही बड़ो मोटो ताळो लगा दियो। हमें आपे उणी अनुमति बगैर नी जा सको। महात्मा भी उण ताळे रे हाथ लगायो, लेकिन वो ताळो नी खुलियो। तो अंत समय रे मों लड़के जान उण ताळे रे हाथ दियो, उण समय रे मों ताळो नीसो पड़ गयो। ताळो खुलियो, ये तो सीधो वो गेट खुलियो और लड़को उण बाग रे मों गयो फल लेवण वास्ते। वो गेट बारू पासो बंद वे गयो। लड़को उण गेट रे मों गयो और हमें बगीचे रे मों एक होने रो झूलो, उण झूले एक स्त्री झूले ही झूले। लड़को उठे गयो, उण लड़के री पत्नी बैठी। अब आ पतिव्रता स्त्री जकी पक्षियों ने रोटी देती, गायों ने रोटी देती और कुत्तों ने रोटी देती, महात्मा ने भोजन करावती, वा स्त्री उण होने रे पालणे रे मों हिंडे। लड़के कह्यो, देवी, आप अठे? कह्यो, पतिदेव, मैं तो आपरी सेवा करी, जणो मने ओ फल मिल्यो और मने आ जगह मिली। कह्यो, देवी, मैं भी कितो ही फिरतो फिरतो आप तक पूग गयो, लेकिन आप तक पूगणो मने अण चीज रो मैं कदी विचार ही नी कियो कि मैं आप तक पूग जाऊं। लेकिन मने एक चीज री जरूरत है। उण स्त्री कह्यो, आपने कऊं सहीजे? मने सहीजे अमर फल। और बा लड़की, बा उण सूरज री स्त्री बोली, अमर फल, आप अमर फल ने कांई करो? के म्हारा धर्म रा माँ बाप है और धर्म रा पिता है, वो म्हारी धर्म री माँ है, उण वास्ते अमर फल मंगायो और अमर फल मने ले जाणो पड़ी। अगर मैं अमर फल नी ले जाऊं तो मैं बोरो बेटो होयो ही नी होयो। स्त्री कह्यो, एक नहीं अनेकों है, थोरे किता सहीजे जिता ले जाओ, लेकिन आप अमर फल पुगान हाथों हाथ अठे थोने पासो आणो पड़ी। वो कहे, देवी, मने बात मंजूर है, लेकिन एक बार मैं अमर फल जरूर पुगावण जाऊं। तो उण देवी एक अमर फल लान उण आपरे पतिदेव रे हाथ में दियो। पतिदेव रे हाथ में अमर फल दियो। उण समय रे मों एक उड़न खाटलो आयो और वो मन री इच्छा वे जठे उड़न जातो रे। उड़न खाटलो आयो, कह्यो, पतिदेव, अण उड़न खाटले रे मों आप बैठ जाओ, सीधा उण नगरी रे मों जाओ, उण दरबार रे मों, और फल दे एन आप सीधा पासा आ जाओ। तो उण उड़न खाटले रे मों वो सूरज फल लेन बैठो, उठूं रवाना होयो सीधो आपरे उण दरबार में। दरबार में गयो, राजा देखन घणा राजी होया, कह्यो, भाई, लेन तो नाव गयो न आयो उड़न खाटले में, और उड़न खाटलो कणरो है? कह्यो, महाराज, आ बहुत बड़ी बात है, मैं आपने कऊं हुणाऊं। जकी कहानी ही, जकी पूरी पूरी राजा ने बात बताई। रानी ने फल दियो और राजा रानी बड़ा खुश होया और उण बेटे कह्यो, हे पिताजी, मैं हमें पाछो जाऊं, मने वादा करन आयो। म्हारी पत्नी जकी ने मैं म्हारे हाथों जलाई, लेकिन बा मने उठे बगीचे रे मों मिली और मैं उण स्वर्ग रे मों जाऊं पाछो। धर्म रा माँ बाप के, बेटा, म्हारे तो कोई संतान ही कोनी, मैं ही थने बेटो मान्यो, थूं ही म्हारे संतान है, इण वास्ते मोने हाथे लेन हाल। मैं ही थारे हाथे हालों। अबे वो सूरज आपरे माँ बाप री बात कीकर टाल सके? अड़नू उण उड़न खाटले रे मो उण सूरज आपरे धर्म रा पिता, आपरी धर्म री माँ ने बैठाया। और राजा रवाने होण ढूका उण समय रे मो पूरे दरबार रा आली, बालदी, सैनिक, मंत्री सब भेळा होन के, राजा आप दूर जा रिया हो? राजा के, भाई भगवान रे घर रो हेलो आयो और ओ देखो स्वर्ग हूँ पालकी आई है, आज मैं नी जाऊं, म्हारो बेटो मने लेवण ने आयो तो मैं कदे जाऊं? तो राजा आपरो राजपाट जका भी अच्छा सहता आदमी हा, बोने हूंप कह्यो, भाई लड़जो मती और अच्छा आदमी देखन राजा बणा दो और राज करो। राजा सीधा उड़न खाटले में बैठन उण बगीचे रे गेट तक पूगा। उठूं ब्रह्मा जी ब्रह्मलोक गया रा, विष्णु जी वैकुंठपुरी गया रा और शिव जी कैलाश में आन माळा फेरण बैठ गया। और महात्मा आपरे धूणे माथे आया रा। वो लड़को आपरे माँ बाप रे हाथे उण गेट रे धके ऊभो। वो ताळे रे हाथ लगायो, ताळो खुलियो। उण समय रे मो उण देवी आपरे पति ने मोय लियो रो और दरवाजो बंद कर दियो। धर्म रा माँ बाप बारे ऊभा मन में विचार देखे रे, हे भगवान, मैं केड़ो एड़ो पाप कियो, उण पाप हूँ मैं बारे ऊभा हूँ, मोने मो जावण नी अनुमति नी है और मोरो बेटो गयो रो। उण सूरज कह्यो, देवी, थारे धके थोरो है, ओ दरवाजो खोल और मैं मारे माँ बाप बगर कीकर रह सकूं? मारा धर्म रा माँ बाप है और ओ माँ बाप ने अठे मोय लाणा पड़ी। तो देवी हूँ आग्रह कियो, देवी वो दरवाजो खोलियो और उण माँ बाप ने उठे उण बगीचे रे मो लाया। अबे उठे सूरज, सूरज री पत्नी और सूरज रे माँ बाप उण जगह ही और वो एक स्वर्ग प्राप्त हुयो। उठे आराम रे खाया पिया राज किया। आप सब भाई सैणों ने हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात और वीडियो केड़ोक लागो, आप कमेंट करने जरूर बता दीजो। उम्मीद करूं, आशा है आपने वो वीडियो पसंद आवेला। तो एड़े ज वीडियो देखण सारू इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लेजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो और ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि आपने नोटिफिकेशन मिल जावेला। आप घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। आप हर रोज इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहजो और अच्छी अच्छी बातों आप भी सुणता रहजो और अपने दोस्तों तक ही जरूर भेज दीजो। आज री बात आ पूरी वे और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। आप सब देख रिया हो, इण वास्ते आपने सबने ही कोटि कोटि वंदन। पासा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।